අද දින වේදිකාවේ සිටින ආදරණීය ආණ්ඩර කුමාර දිසානායක සහෝදරය ඇතුළු සියලුම ජාතික ජනබලවේගයේ විධායක සභික සහෝදර සහෝදරියන්ගේ නමසරයි ඒ වගේම කලාකරුවන් නියෝජනය කරමින් මෙම වේදිකාව වර්ණවත් කිරීමට පැමිණි දිලානී ඒකනායක මහත්මිය ඇතුළු සියලු කලාකරුවන්ගෙන් සියලුම විශ්වවිද්‍යාල විද්‍යාවත් සභිකයන්ගෙන් පැමිණ සිටින සියලුම මාතර අපාදරණීය මව්වරුනි සහෝදරිනී දියණිවරුනි ඔබ සියලු දෙනාටම ශක්තියක් වෙන්නට මෙහි පැමිණි අපගේ ආදරණීය සහෝදරවරුනි ඉංගේ වරහෙයි තන්දිරකින්ර අනෙත්තු තමිල් මුස්ලිම් උල්ලංගලයම් නාගල් මිහවුම් අන්බෝඩ වරවෙට්කින්රෝ අද මාතර දිස්ත්‍රික්කයට අභිමානනීය දවසක් ඒ වගේම ඓතිහාසික දවසක් කියන එක අපි මේ අවස්ථාවේ ඉතාමත් සතුටින් සිහිපත් කළ යුතුයි මේ ඓතිහාසික අභිමානනීය අවස්ථාව जातिक जनबल वेगे विजय ग्रहणे समारंभक पियवरवन भव अपि तदिन्म विश्वास करनवा मेम कांता समुलुव हुदेक गहनु अपि एकमिटट यन तेमावरगत गहनु गोडक वेदिकावक यट वाडी करला पवत्वनु लबन रस्वीमक नेमे तवत एक रेलियाक नेमे मेतेक गहनु बलेन ලංකාවේ බලය ඉල්ලපු ඒ වගේම මේ රටේ බලය අල්ලපු දේශපාලන පක්ෂ මේ රටේ කාන්තාවන්ව ගැහැණුන්ව කතිර ගහන යන්ත්‍ර ලෙස භාවිතා කරා පමණයි කතිරේ බලයෙන් හිමිවිය යුතු පුරවැසි හිමිකම් මානව හිමිකම් පමණක් නෙවෙයි මූලික මිනිස් අයිතිවාසිකම් පවා අහිමි කරලයි මේ රට තුල පීඩාවට පත්වී සිටින මිනිසුන්ව පාගා දමමින් මර්ධනය කරමින් තිබෙන්නේ. ඉතින් ඊටමත් දුර්භාග්‍ය සම්පන්න ආර්ථික වටපිටාවක සමාජ හා සංස්කෘතික ජීවිතය අහිමි කරපු අපේ රටේ අම්මලා සහෝදරියෝ දූවරු වෘත්තීය ජීවිත ඇතුලේ Tamange ජීවිතය වටිනාකම් සියල්ල බිලිදමින් දැඩි වේදනාවකින් ගත කරන කාලයක් මේක මේ සඳහා අපි ජාතික ජනබල වේගයේ කාන්තා සංවිධානය හැටියට තීරණය කළා 152ක් වූ ජනගහනයේ කාන්තා බලය 156ක් වූ ඡන්දදායකයන්ගේ කාන්තා බලය මේ ආර්ථික සූරාකෑමට හා සමාජ සංස්කෘතික ගිල ගැනීමට එරෙහි තර්ජනාංගුලියක් බවට පත් කරන්න මේ දුර්දාන්ත පාලන ව්‍යුහයට අපරාධකාරී කොල්ලකාරී ආර්ථික ක්‍රමයට දූෂිත දේශපාලන සංස්කෘතියට එරෙහිව යෝධ කුළුගෙඩි පහරක් එල්ල කරන්න ගැහැණු අපි එකමිටට මාලිමාවට එකතු වෙලා තියෙන බව අපි මේ වෙලාවේ ප්‍රකාශ කරනවා අදවන විට එම අරමුණ වෙනුවෙන් පෙළ ගැසුණු අපේ දූ දරුවන්ගේ ජීවිතය සුවපත් කරන්න අද පවතින සියලුම නරුමකම් වලට එරෙහිව සටන් කරන්න මේ මාතර කාන්තා බලෑණිය පෙරමුණ ගන්න සූදානම්ව සිටින බවත් අපි ප්‍රකාශ කරනවා අන්රු සහෝදරයා හරිනි සහෝදරිය සමන්මලි සහෝදරිය මේ සමුළුව හරිම විශේෂයි මොකද කියනවනම් මාතර ග්‍රාම සේවාව සම 650 අපි සෑම ග්‍රාම සේවා වසමකටම එක කාන්තා සමිතියක් කියන ඉලක්කය අපි තුල තිබුණා ඒත් අපිට අභියෝගයක් තිබුණා මාස දෙකක් වෙනි කාල සීමාවක් තුල සමಿತಿ 650ක් අපි කොහොමද පටන් ගන්න කියන එක ඒ වගේම කෝ අපිට ඒ සඳහා සම්පත් කියන එක කෝ අපිට ඒකට මානව සම්පත කතිකයෝ අපි කොහොමද මේ සමಿತಿ හදන්නේ කියන අභියෝගය අපිට තිබුණා හැබැයි අපි පටන් ගත්තා ගම් දනව්වල අපේ හිටපු පිරිසෙන් අපි ආරම්භ කළා ක්‍රමක්‍රමයෙන් අපිට අපේ ගම්වලදී අලුත් සංවිධායකවන් හැකියාවෙන් පිරුණු කාන්තාවන් ඒ වගේම තමයි විභවයෙන් පිරුණු ගැහැණුන් අපිට හමු වුණා අපි ඔවුන්ව සංවිධානය කළා ඔවුන් සංවිධායකවන් බවට පත් වුණා ගායිකාවන් කතිකාවියන් නිර්මාණ ශිල්පිනීන් අපිට ගම් ඇතුලෙන් අපිට හමු වුණා ඇත්තටම අද අපේ නිහතමානී ආඩම්බරය නිවෙස්වල මුළුගැන් විලා හිටපු අපේ කාන්තා විභවය ගෘහකාරයේ හිට හිර වූ කාන්තා ශ්‍රමය සමාජ ශ්‍රමය බවට පත් කරන්න හා හැකියවීම
अपे विशालतम जयग्रहणे बावे अपि में अवस्थावे प्रकाश करनवा में रट गुडनेंग्वी में समाज आर्थिक देशपालनिक परिवर्तने सिदुकल है कि निसि देख्माक वेडपिलिवेलाक मेंम अवंक नायकत्वयक्द सहित देशपालन बलवेगय जातिक जन बलवेगय बावे रटट प्रमाणात्मक वहा गुणात्मक व पेन्वन में मात्र कांता समुलुव हटियट अपि जातिक जन बलवेगे हटियट अपि अद इतामत्म आडंबर वेनवा इतिं मे अवस्थावट मातरंपगे कांतावंट नायकत्वे वगकीमे वगवीम वेनुवेन मेहि पेमिनी जातिक जन बलवेगे नायक आदरणीय आंड्रो कुमार दिशा नायक सहोदरया इतामत् गौरवेन पिलिगनु लबनवा ए वगेम लंकावे मेतेक पैवति पारंपरिक पौल देशपालन क्रमेड अभियोग करमीन आदर्शे प्रतिमूर्ति अलेस कांता देशपालनेट नव मुहुनु वराक एक्कल आदरणीय आचार्य हरिणी अमर सूर्य सहोदरिय अपि ओब मात्र वेनुवेन इतामत् आदरेन पिलिगनु लबनवा ए वगेमै मात्र अपे नायक नायकत्वे वगकीम वेनुवेन मात्र जनताव हेटियट अपि आदरणीय सुनील हंदुन्नेति सहोदरया इतामत् दडि सहोदरात्मक पिलिगन्नवा अपगे ज्येष्ठ नायिकाव एवगेम कांता संगमे अपि हेमगेम आदर्शय समन्मली गुणसिंह सहोदरिय जन हद दिनु प्रवीण कलाकारिणिया दिल्हानी अशोकमाला एकनायक सहोदरिय एवगेम अपित्तक मे अवस्थावट संबद्ध वेला इन्न दीपानी सिल्वा सहोदरिय नयनी महेशिका सहोदरिय अजित वीरसिंह सहोदरया अपि तामत्म सहोदरात्मको मात्र जनता विनुवेन पिलिगन्नवा विश्वविद्यालय आचार्य प्रजाव नियोजने करमीन मेम अवस्थावट अपित्तक संबंध वेन अपगे कृषिकर्म कमिटी प्रधान एल्ले अभय विक्रम महता एवगेम सम्मानित महाचार्य धर्म राजपक्ष मैथिनीय एवगेम कृषि विद्यापीठे नालिका रणसिंह आदरणीय रणसिंह महात्मीय इतामत्म गौरवेन मे अवस्थावे अपि पिलिगनु लबनवा एवगेम अपित्तक मे अवस्थावे इन्नवा अद दवसे तरुणयन अद दवसे दियनियन हेट दवसे अपे नायकयो आदरणीय मल्की अमाशा सहोदरिय तरुण संगमे नियोजने करमीन अपित्त एक तुला इन्नवा एवत अपि मे अवस्थावे इतामत्म गौरवेन पिलिगनु लबनवा एवगेम मे अवस्थावट पेमिल्ला सिट सियलूम विद्वत विश्वविद्यालय आचार्य महाचार्यवरुन प्रादेशीय कलाकरुवन एवगेम माध्यवेदी महात्म महात्मीन आरक्षाव सपैम सदा मे अवस्थावे इन्न त्रिविधा हमुदावे सह पोलिसिय महात्म महात्मीन आदरणीय ओब सियलु देनाम अपि इतामत्म आदरेन पिलिगनु लबनवा एवगेम आंडुवे सकल विद ककुल माट्टु वलट हसु नोवी मे अवस्थावट पेमिनी आदरणीय मातर जनताव अपि हदवतिन्म वेलंद गन्नवा अवसानेट विमेन्स फ्रीडम इज द साइन ऑफ सोशल फ्रीडम स्त्रियगे निदहस समाज निदहसे सलकुनाई रोसा लक्समबर्ग गे वेकियाक अपिट अवश्य वन्ने निदहस पिरुनु समानात्मतावे पिरुनु आदरे पिरुनु समाजया आर्थिके तुल अध्यापने सौख्य प्रवाहने आदि प्रजा पहसुकम तुल नीतिय तुल वृत्तिय तुल मानव ऐतिवासिकम तुल समाज आकल्पः हर पद्धतीन तुल गहनीय विंदितय कु नोवि निदहस मिनिसकु निदहस जीवियकु कल हैके एवं समाजया गोडनगिय हैकि वन्नेत जातिक जनबलवेगे पालन क्रमयक तुल पमनाय कियन एक अपि नवत मतक करमिन ओबेन समुगन्नवा ओब सियलु देनाटम जय वेवा स्तुति। द न्यूज रिपोर्टर वारणेन तोर अपक्षपाती वार्ताकरणय।